कांग लाई जे मते खुला खुली करी कहि दियलो ए नहीं खिजवा वाला कोई नहीं भाई कह की रात लो जी सत नहीं खियाते हैं हेलो और दूती का बहिले सुनो लो सही और गुप्पा तो कथे कोई भी मुइलो कोई भी मुई ए मते पैसी चंती नंदन नंदन कानू अच्छे मते पैसी चंती नंदन नंदन हेलो और तुम थारे तगर बोलीची मन से तो पूरी सब अरे खाई खाई पड़ा पता मोरे आउ छे मोरे बार बुझला कि नहीं नहीं बुझो में त कथा बर्ता मरे आगाओ नाके माझी टेचे उलुलुलुलुलु चुट वाला नहीं जानू छे नहीं बुझो में इशारा रा कहला नहीं बुझो डायरेक्ट कहले बुझबे आज सिहरी रा संग बिहारी बुरगे मा करलो कर नहीं फुलवारा में आज सिहरी रा संग बिहारी बुरगे मा करलो कर पूर्व भाग्य अटे फिला करलो कर इमारा धिका बोइले बाइकी गेलु ये पाप चरित्र का सिखिलु और श्री कृष्ण तंती मान्य बड़ जा और श्री कृष्ण तंती मान्य बड़ जा और ताको नामे कहू न पाइलो जरे न कहू ये बनी ये मोर हृदय कंपन गगुआ चितार सजनी रे सजनी ये मोर मंदिर जाए ही खड़ी रो कर मोर भैया बात निजर भंजालो का बोलसो कहाँ से जे पान पी लो दोनों सब पति हसी और कहाँ से रुक दू कोटसी और कहाँ से नहीं टूटला जुड़सी और कहाँ से और छुआ पिला ना उतरा छुआ पिला हसो देखो जो भंजा बचरा मन को चुआ पिनासी हाई खाई भला मागो भाई गो हे छुआ पिला हमारा छाड़ी दियो दूरर कथा पंजा बत्रा अशांति हेले जते कमाला कुडाला भी हटने ताना धरा नहीं देना गो जहां भी कमा बुर जी बाक्या ताने रहबा रे रात को 7-7 हजार 8-8 हजार बोलतु और पंजा बत्रा शांति अछन गग अछन नेहला तरफ जुड़सी आकाश सूत्र छिड़सी और हेन टाहन थिदले आगे जीवे कासे बेटियान खा अन बहु के केनता ठीक है थोर मरो ए कर मुहा इटा कनालु तोर बुआर थुतना के इटा मोर मकरो इटा तो तू से किसना घर गुरमोठे के उठेचु इटा कना के देखि गिरी नालु डेरास के देखबो के थुतना के देखबो थुतना के और केता बला देखना है ए जीवा की नहीं नहीं जाओ में और देखो भाई तुम्हें नहीं जाब नहीं बोल तुमको केते आसार रहला न पिला हां जदी नहीं जीवा मरे जिमी बोलथा मोरी मुरा गले भी मोरी जाऊं पछे मैं नहीं जाऊं विश्व मोहरा खाइमी और राधा लगे मोरमी बोलता मंदिर पड़ी आती बिस्मोरा खाले टुनाडू मुड़ा मुड़ा दुबला फेर पोल मारसी ए गाड़ी थी जो पहिगिरी मोरमी बोलता गाड़ी थी जो पहले 2-4 हाथ लोमी पोरसन पीसी देले जत्ता संतगरेला मोरमी बोलता मोर जानो मन खाना ओई खाई ई बहु नाके भंजा बोलु चारा बिरी हिचे ठीके भी लुभो नहीं मोर भंजा ने हेला आते धरो नियो इटा कणाइटा इटा बाबू देई छे कणाइटा इटा चिठी इटा होए केन बाबू देइतन जी केन बाबू मैं कहे गाय सिलेट रो थाना बाबू केन थाना बाबू हैं?
का बोला केने पड़मी भाई काई रे काई पटले मोर ए नाची लो ए बहु नाची मोर मूड खाए इने आछु लाइट नहीं मार तो ते लाइट मारू बोलबे जानि छु लाइट मारू बोलबे ओला बहु ए ताले को इटा काहरा जिलो आ देखिया आने के जान थोड़ाई देली पड़ला कणा भावला जे और चिरी देला देख तो ओए चिरी हे जा तार सुगा चिरी देला ई बड़े हैंडल छाड़ू इटा पर बस पछवाड़ा बसबु आर जीबू काल मु हाथ तो जा काहला जे चिल्लो कह नाइ चिर में काहरा भल कथा माने लिखाई थला का बोली लिखाई थिला का बोली के लिखाई थला मैं हे पिला तो मान्य रे मते माई बोलबे हाँ। और का बोली लिखितली जानी छ का बोली माई को हाँ। मैं तुमको भल पाउचे अरे आई लव यू लिखितली जानी छ हेटा तो चुनुरु थिला हरा वर्ष को थरे थरे ता मौका मिसी बोले तुमे भी आरे पटे लिखि देथि तो का बोली भंजा गो ना गो भंजा ना गो भंजा सेम टू यू बोली लिखि देथि खाई खाई तो जानी छे और स्वामी आत्मा के न करबू ना ये कहि देबा ना गो ताले के जीवन दे जेमी मोर मुंसर किछि उना नै कर दिया मैं जीतबार प्रयंते खाली गुटे उना करती छादी कणा चिपा चुपी दादी के नी देला होय होय आज बिहा बरपन दिन चिपा चुपीटा पाउच पीवा लागि मरु छे मैं खाली जुड़े न पीसी यार तो नहीं एंता का बोले पाउच जुड़े नहीं देले तुमको हदी लागि ता चिड़िया छाप नहीं देला मते चिड़िया छाप चिंता नहीं से और स्वामी रत्ता के न करबू ना और स्वामी रत्ता के न करबू ना रे सुन दु तीन बिना और तत्ते करते बारंबार मुना और तत्ते करते बारंबार मुना रे सुन दु तीन बिना पति छाड़ी पर पुरुष जे करे ता नरके बास जे करे ता नरके बास আর নারী জন্ম কলা সংসার নারী সবু ঘরে সুন্দর নারী তীরে ঘরে সুন্দর আর সংসার নাই চলে নারীর বিনা আর সংসার নাই চলে নারীর বিনা রে দুতি নবীনা আর চাগিলে নারীর মন সড়কে সংসার চুললু সড়কে সংসার চুল আর চাগিলে নারীর মন সড়কে সংসার চুললু সড়কে সংসার চুল আর নারী লাগিল কাগেলা চুনা lagi longka gela tuna resung duti nobina ar kokta korta barong arbona resung duti nobina কথা আর অনুসয়ার সতী পুণ দেখিবু কি রামায়ণ ওলু দেখিছু কি রামায়ণ অনুসয়ার সতী পুণ দেখিবু কি রামায়ণ ওলু দেখিছু কি রামায়ণ মুকলো
दिने अनुशासतीଙ୍କୁ परीक्षा पड़ीला जानी केनता प्रकार କେତେ से ପ୍ରକାର ब्रह्मा विष्णु एवं महेश्वरंकर तांकर तीन पत्नी बोले କା ବୋଇଲେ हे अनुशासती गुडी का सती सती जे तुम सती बोली करी कहूच आम नुआर सती नाइन बोले पार्वती लक्ष्मी एवं सरस्वती जेते बेले केनता बोली करी कहले तापरे केनता है जानिच କେତେ ହେଇଛେ एवं से सावित्री भी कहली तारपरे केनता हला जानिच କେତେ केनता हला जाऊ तो परीक्षा करी करी आयमा बोली କା ବୋଲି ପରୀକ୍ଷା और କରିବେ ब्रह्मा विष्णु महेश्वर गले अनुशासतींकर पाके କାହିଁ तांकु भिक्षा मागी गले ଏ ମା ଭିକ୍ଷା ଦେଲେ जेते बेले भिक्षा दे चनर्न भिक्षा ई भिक्षा रे में शांति नहीं से बोली আর କା ଭିକ୍ଷାର ଶାନ୍ତି ବୋଇଲେ ସେ केन भिक्षा मागले जानिच କେନ ଭିକ୍ଷା तुम्हें उलग्न हबो तुम्हें वस्त्रहीन हबो और तुमर दूषित स्तनरु जदि हमको क्षीर पियाबो बोले तापरे जाई हमें शांति हेमु बोली ଅନୁସୟା ସତୀ ବହୁ ହଁ କରିଥିବା ହଁ ତାଟା हो नाही करबार केनता करबार ହଁ କରେ तार तो सतीत्व पुनरे ताकत अछि आर हो नाही करबा ଏ का ମା ଗୋ हेले हो जेन कोले केनता कोले तापरे जानिच କେତେ କରେ से ब्रह्मा विष्णु महेश्वरंकु तांकर सतीत्व बଳରେ छोट छोट छुआ करी देले ବୋଲେ ଏଡେ ଏଡେ ଛୁଆ ଯେମିତି ଖାକା କୁଲା ଧରିକିରି ବୁଇ ହେଉଥିବା हो बालक रूप बनै देले से तीन जन को जानि चकिनी आ तांकर दुष्टन रखिर पान करैथिले जेते बेले उलग्न अवस्था रे से ब्रह्मा विष्णु महेश्वरंकर बुद्धि से टाइम रे बुणा है जाइतला किछि नै जानि ଏ ମା ଗୋ जेते बेले तांकर रूप को आसले तापरे जाई कर जानि पारिछ ହେତେ ତାଙ୍କର ସତୀତ୍ୱ ପୂର୍ଣ୍ଣ ଥିଲା हां ଏ ମା ମକରାଲ ଆମର ଘର କେ ବି କେତେ କେତେ ଯୁଗି କେତେ କେତେ ଭିକାରୀ କେତେ କେତେ ଯୁଗି କେତେ କେତେ ଭିକାରୀ ଆଉଛ ହେତା ଭିକ ମାଗଲେ ମୁଇ ବି ଉଲଗ୍ନ ହେମି ଆର ମୁଇ ବି ହେତା ଭିକ ଦେଲେ ମୁଇ ବି ସତୀ ହେମି তুমি কেনতা সতী তোমার খাই খাই বিটপি আর অনুসয়া সতী পুরু দেখিবু যা রামায়ণ ওলু দেখিছু কি রামায়ণ আর ব্রহ্মা বিষ্ণু শিব খেলে বোনা আর ব্রহ্মা বিষ্ণু শিব খেলে বোনা রে দুতি নবীনা আর কথা করছে বারংবার মোনা খাই খাই আর কথা করছে বারংবার মোনা রে দুতি নবীনা नारी जेते बेले सती है जीवा କା ହେବା संसार कण हवा जानिच କା ହେବା अरे नारी जेबे हेब सती रसा तळ हेब धरितिलु रसा तळ हेब नारी जेबे हेब सती रसा तळ हेब धरितिलु रसा तळ हेब धरित्री मूर्ख विपिन जगे रचना আর মূর্খ বিপিন জগে রচনা রে দুতি নবীনা আর তোতে করছে বারংবার মোনা কোকে দউছে দেখো আর তোতে করছে বারংবার মোনা রে দুতি নবীনা
ননির কথা কହୁছে আলো পিরাতি গানি দা করছ কেনতা এমর পিরাতি গানি দা করছ কেনতা এমর পিরাতি গানি দা করছ কেনতা লো গান্ডা শুন রাধিকা মা মন্দে শুন রাধিকা এমর পিরাতি গানি দা করছ কেনতা এমর পিরাতি গানি দা করছ কেনতা লো গান্ডা শুন রাধিকা মা মন্দে শুন রাধিকা ই সংসারে কেনতা কেনতা লোক কেনতা কেনতা কাম করছন খালি ঘর সংসার করবার লাগি অচিন্তা রহবার লাগি আর ই বহু কে নেই রুচৌছে আমার মনে নাই কে কে কেনতা কাম করছন জানিছ মনে নেই লাগবার কাকুটা আলো ব্যাসদেব হইল জ্ঞানীল ভাই বহু রমিলে পুনি মা ভাই বহু হরিলে পুনি ব্যাসদেব হইল জ্ঞানীল ভাই বহু রমিলে পুনি মা ভাই বহু হরিলে পুনি বন্ধুটা রাজ্য হইলে প্রকট হইলে প্রকট হইলে প্রকট আর মহাভারতর ওটে বারতাল কান্ডারে শুন রাধিকা মা মন্দে শুন রাধিকা আরে বহু ডাসির লগমে গুড়া নেটা নেটা লাগো মামু হরে ব্যাসদেব এডে বড় জ্ঞানী তাঙ্কর ভাই বর্ষকে রমণ করতিলা সেটা চললে আর তুমি কাহে পিলানকে গলে নাই চলুছে এই চলে আমারটা যদি হেটা নাই চলে বলছু এরে বড় সংসারের মধ্যে পাঁচ পাঁচটা পতি পাঁচ পাঁচটা ঘরতা করছন হেলে বি সত্যি হচ্ছন তুমি গা গুটের জুড়ে হেলে অসত্যি হউছ কে কহব তো না ধরি না টটি টিপি ধরি করি বহুটুটি টিপি না যে ঠিয়া হাসি দেখুছ গো মামা ঝুমরুছু নেই ঝুমরি কি জানি ছতে আলো গো মাতা দ্রৌপদী কুন্তিল জনে যায় পঞ্চপতি মা জনে যায় পঞ্চপতি গো মাতা দ্রৌপদী কুন্তিল জনে যায় পঞ্চপতি মা জনে যায় পঞ্চপতি আর সতীরা গণনা ভারতর কথা এমর সতীরা গণনা ভারতর কথা মনে ভাবুতি বুকুরার লেখা তুমি মনে হাত থিব কুরার লেখা রে কান্ডারে শুন রাধিকা মা মন্দে শুন রাধিকা এই পিলাগে বাউনু ছ যারা দেখব কোসি কাকার মিতান দিচ্ছে নুন মির্চা কিছু না লাগে কিচ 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 খালা রর খাইব টটি নেই অলছে হাতু লাই তো খাড়কি গুটা ধরে কে দেবো সময় কাটি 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 বলছু আর যারা দেখব পিলা ঘরকে গরিব হেই থাই পারে পিলার ঘরকে হেতে পয়লা ଯିବା বলে কেতে কেতে ধন কেতে কেতে সম্পত্তি কেতে কেতে গাড়ি মোটর আছে পিলার ঘরকে যারা দেখব কিছু অসুবিধা নেই হাগতিবা খাউতিবা খাউতিবা ল্যাট্রিন বাথরুম সব সুবিধা আছে এটা তো সুবিধা আছে বলতে তোতে ঘর ভটাকা বাহার করে নে দিয়ে কাঁ যাবাজি কাঁ করমুজি ঘর ভটাকা বাহার করে নে দিয়ে কেনতা হবাজি হগি দেবো খাই দেবো খাই দেবো হগি দেবো হগি দেবো খাই দেবো তারপরে তোর করছি মোটটা বুঝিতিলা ন জানিছু মোটা বলে চলো জিমা চলো নাই যাও আমি আর যত বাবু ঘরকে কহি দেব তোমার মাই পুরি না আসি পারে নকো বাবু আর তুমি পুরি নিজে যাও বলবো এ মা ফিট লাগো এটা তোরটা ফিট লাগে মোটটা এটা ল্যাট্রিন ফিটলা কাটটা দাদাটা হেলা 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 যে আজকা কি কালকা আজিলু দেখো ভাই আজি যাইতিলে বল এইতিতা শির লক্ষ্মী গুড়া ঠেলালো আজ নে এলাকার প্রস্তাব দুতির কথা মনে হাতাবো যাইতিলে বল হেই থান্তা
सुरे लो का करबो और जो कहि देबो से बाबू घर को तमर माई प्रेम आसी बारन गो बाबू तुम नीचे जा बोलो आज कहबे मामू चर्चिमा नहीं पद के ब्रह्मासुरी ने मैं बुझाला केन ना बुझबे आला दुतिका बइला जाऊ छी मोहि मोर बड़ा सजने मानिला नहीं ए मछली रात कानो तेरे उत्तर ए गोला बात तो ते मारू टक्कर मगे बुढ़ा कुड़ारा मते बाधी गला गो मां बांधु छे बरे के बाधी गला बइदी हे पीरा कृष्ण चंद्र भगवान जते बेला टाकी देला मोर मायने कथा है छे वार्ता है छे तुम्हें गले न आबे गो दुती बोला ई बहुत ऋण के लागे ई फिर बारो नाम तागो देला हेला मामू मुई संसार मागी पछे खाइमी आर मुई एंता लंदर 15 काम करी दुई पैसा नहीं कमे नो मुई का बने की इटा खरा दिन उसा से मारसी 2 मास बोलू थी जेने ढुकला गुडा के जे इटा अपमान के देला मते जानि छु ई मोबाइल धरो पिला देख मोबाइल के तगार पिला के तगा जी कली